जब भी राउर पेट में एक से ज्यादा बच्चा होखेला तो ओ प्रकार के गर्भावस्था के मल्टीपल प्रेगनेंसी कहल जाला। जब दू गो बच्चा होला तो ओकरा के जुड़वा कहल जाला। जुड़वा दू तरह के होले, एक ही नियर जुड़वा गैरसमान जुड़वा। अब समझल जाव कि जुड़वा बच्चा कैसे पैदा होला। असलियत में सब मादा के जुड़वा बच्चा होखे के संभावना एक ही होखेला, मतलब कि हर 250 में से एक महिला के जुड़वा बच्चा होखे के संभावना होखेला। जी हाँ, यदि राउर उम्र 35 साल से ज्यादा बा त जुड़वा बच्चा होखे के संभावना ज्यादा बा। या अगर राउर परिवार में कई बेर गर्भधारण के इतिहास बा त राउर जुड़वा बच्चा भी हो सकता। एकरा अलावे अफ्रीकी महिला में जुड़वा गर्भधारण के संभावना ज्यादा होखेला। जब भी राउर गर्भाशय में एक से ज्यादा अंडा शुक्राणु से निषेचित होखेला त कई बेर गर्भधारण होखेला। कबोकबो एक ही निषेचित अंडा 2 गो भ्रूण में बंट जाला, जेकरा परिणामस्वरूप जुड़वा बच्चा पैदा हो जाला। अगर एक अंडा 2 से ज्यादा भ्रूण में बंट जाला त एकरा नतीजा में 3-4 चाहे एकरा से ज्यादा बच्चा पैदा होखेले। आई समझल जाव कि एके जैसन जुड़वा बच्चा कैसे पैदा होला। समान जुड़वा बच्चा तब होला जब एक ही निषेचित अंडा, जेकरा के युग्मक भी कहल जाला, 2 गो भ्रूण में अलग हो जाला। एक ही अंडा के विभाजन के कारण दोनों हिस्सा में एक ही जीन होले आए तरीका से एक ही नियर जुड़वा बच्चा हो जाले। एक ही नियर जुड़वा बच्चा हमेशा एक ही लिंग के होखेले, मने कि दोनों नर होखी है भा दोनों मादा होखी है। अब बात कैल जाव कि गैरसमान जुड़वा बच्चा कैसे पैदा होला। गैरसमान जुड़वा बच्चा तब होखेला जब आपके पेट में 2 अलग अलग अंडा निषेचित होखेला। चूँकि इन्हन के जीन एक ही ना होला, ऐसे ही जुड़वा बच्चा सब एक ही नियर ना लौकेले। गैरसमान जुड़वा बच्चा एक ही लिंग के हो सकेले या अलग अलग लिंग के हो सकेले, जैसे कि एक ठो नरा एक ठो मादा। अगर रउआ भी जानल चाहत बानी की जुड़वा बच्चा होखे के संकेत का होखेला त हमनी के अगला वीडियो के इंतजार करी। तब तक यह वीडियो के लाइक शेयर करी, हमनी के चैनल मेडविकी के सब्सक्राइब करी।